भैया। मुझको भी दो चार दिला दे, ऐसे वाला जो गाना गाते तो हैं। लिफ्ट करा दे। हाँ। बंगला पैसा खूब दिया है भाई। इसको पकड़ो तो। हाँ, ले चल ठीक। संगवारी हो, कल के जो कमरछठ के यह साड़ी चढ़ाए रहिस हे भगवान में, ओला महाराज जी ला दे बर आए हे। दे जी, मोला दे, मोला दे। का बात है। ऐसे श्रृंगार के सामान। जा, ये देखो, संकट मोचन। लाइट ही बंद है यार, कुछ दिखबे नहीं करे। लाइट ही नहीं दिख रहा है। लाइट ही नहीं है ना। पधारो, पधारो। राधा कृष्ण। जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के प्राची और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय ब्लॉग्स में। तो संगवारी हो, मैं जल्दी सुबह उठ के नहा वहा के फुल पूजा करके रेडी हो चुके हूँ और अभी हम मन करबो कमरछठ के पूजा वगैरह, काबर कि घर में पूरा तैयारी चलत हे, मम्मी वगैरह लीपत हे, दादी नहात हे और ये फुसमुहा असन बैठे हे, काबर कि एकर जो काम है ना, वो अलगे टाइप के काम है, पूरा एडिटिंग के काम है भाई के। त अउ एकर तो चलत हे अलग टाइप के काम, पूरा एडिटिंग के काम चलत हे मोटू जी के। कैसे मोटू सेठ? नहाए नहीं है, हमन तो सब नहा वहा के रेडी हो गए हैं। और अभी पूरा आप मन ला दिखाहूँ मैं आज का का होही, कैसे कैसे पूजा करबो, कौन कौन आही और का खाबो का पीबो। ठीक है संगवारी, तो आप मन आखिरी तक ब्लॉग में बने रहो। और हाँ, आप मन ला मोर जन्माष्टमी वाले वीडियो कैसे लगिस, पसंद आइस, अच्छा लगिस ना मोर राधा वाले लुक? Thank you. हाँ, का बात है। मम्मी के नाम से कल पूछत रहिस हे, आहू का तुमन करके, है ना? हाँ। नाना, ये आपके लिए। पहिनबे ना घर में, पहनो, ये डेली बनियान पहनो ना। अरे यार, पहनो यार, आप बहुत नाटक करते हो। अरे दे दे नहीं, ये बनियान है ना, वैसे ही है, थोड़ा सा बस है ऐसा। रुको, मैं आपको पहना के बता रही हूँ। अबे ठंडी हवा है त पहिने बर। ठंडा है, ठंडी क्या है तो नॉर्मल दिन के लिए पहनो। अच्छा। हाँ। थोड़ा मोटा बनियान है। हाँ, मोटा बनियान है, एकदम जोरदार, मस्त, दो कलर का है। खिलाना देखा, आप तो अच्छू खड़े हो। मिल दिखाना चाहिए तो। अरे वाह। और साइज भी हो गया। हाँ। साइज तो मैं एकदम परफेक्ट लाया हूँ। ये कितना अच्छा दिख रहा है, देखो। दिखाओ ना, नहीं इधर। इधर दिखाओ। बताओ भला। क्या बात है। हाँ। मस्त दिखत ना, ना? ओ देख, लाल और नीला। ठीक है। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं वीसी साड़ी के वीडियो बना रहे हो, जेन मतलब 1.1, 1.2 मिलियन सिर्फ व्यू देहे में गए इंस्टा में, इंस्टाग्राम में और 5 लाख प्लस फेसबुक में है। हाँ। और लगभग 3 लाख के आसपास शॉर्ट्स में है यूट्यूब अरे दादा रे, तो हमन आए हन यहाँ साड़ी खरीदे बर, शादी कहाँ तो देखा तो साड़ी खरीदे बर, और सब साड़ी मोला अच्छा अच्छा लगा। है पूरा। ओहो, मस्त मस्त साड़ी यार, जोरदार लगत है ना। पूरा माई पिल्ला मन बर लेना है, ले बर आए हूँ मैं साड़ी ला। कैसे? हाँ, दादी, मम्मी, बड़ी मम्मी, मोर मम्मी, मौसी, नानी, प्रांजलि, मोर बुआ, सब झन बर, सब झन बर लूहूँ। रेनू, रेनू, रेनू यार, भुला गे रेहेंव रेनू ला। ओला कैसे भूलूँ, ओकर बर तो लूहूँ। ये दे, एक, दो, तीन, चार, ये पाँच, छः, दोनों में से कौन सा कलर अच्छा लगा? ले, बता दो, कौन सा कलर ज़्यादा अच्छा लगा? नीला? ये चल, ठीक है, नीला वो पिस्ता कलर है। पिस्ता कलर है। हाँ। ये दे, चल, अब ऊपर देख के आते हैं। अच्छा। अरे, मिले बर आए, ओकर बहिनी बना। कहाँ रहते हो आप? यही पढ़ते हैं। अच्छा। वैसे देख लिए? अरे, अभी एक ठो रिक्शा घूम रहा है ना, प्राची दीदी आई है करके। कुछ भी। सही तो। अच्छा। हाँ, बिल्कुल। दे दे, कौन सा निकाले डॉन? अरे नहीं, नहीं, वो वीडियो बनाए बर नहीं आना। खरीदी करे बर आए तीजा के। वीडियो बन के है, वीडियो वायरल है, यहीं तो बनाए। संगवारी हो, यहाँ दे कतेकन साड़ी ले रहे हैं, दादा रे। ये हुआ रे, वो नीचे में रखा है। बैग वाला। ये भी है, ये भी है। अरे बाप रे। बस। क्या बात है। कतेकन ले भैया। काला बताबे, दू ठन साड़ी लेबो कि काय रे, मतलब सात आठ ठो लेबो कि 11 ठन साड़ी ले। 11 ठो, 11 ठो साड़ी ले, साड़ी ले, दादा मात्र 11 ठन साड़ी संगवारी, काबर कि मैं ना सिर्फ अकेला नहीं पहने हूँ साड़ी ला, मैं बताए रहे ना आप मन ला सबला दुहूँ तीजा बर गिफ्ट करके, तो सब बर तीजा बर गिफ्ट ले बर आए हूँ। और एमा से कौन से ला रखूँ मैं, मोला अभी तक क्लियर भी नहीं है कि काला रखूँ, काला दूँ करके। फिलहाल ले ले हूँ, अब मैं देखूँ सब ला। मेरे बहुत सारे फॉलोअर्स हैं। हाँ, thank you. मेरे को लगा यार, यहाँ से गए ना, उनको लगा कि दीदी ऐसे, हाय, कैसे हो यार? फाइनली मैं आए हूँ खस्ता खाए बर, खस्ता जो भेल नहीं का है, खस्ता पापड़ी। हाँ, खस्ता पापड़ी, वही खाए बर आए हूँ मैं यहाँ आरकेसी के पास में। जोरदार बनाथे भैया मन, मजा आ जाथे। आओ, आओ, खाए बर यहाँ दिखा दे भैया। मिर्ची मत डालना ना। दिखा दे ना। का? हाँ, यहाँ तो आना है तुमन ला। अविनाश इन नेशनल कॉर्पोरेट पार्क के सामने, मारुति बिजनेस पार्क नियर। हाँ। छत्तीसगढ़। अरे यार। हीरो, छत्तीसगढ़ हीरो। छत्तीसगढ़ के हीरो। अच्छा, चल, ठीक। बाजू ना छत्तीसगढ़ हीरो। अच्छा, वो ही शोरूम। शोरूम। यार, तुमन समझो नहीं ना मोर बात ला। नहीं किया तो कर लेना। ये काकर असन दिखथे भाई, बताओ। हाँ। अदनान सामी टाइप का। अरे बाप रे, खुश हो गए भैया। मुझको भी दो चार दिला दे, ऐसे वाला जो गाना गाते हैं। लिफ्ट करा दे। हाँ। बंगला पैसा खूब दिया है भाई। इसको पकड़ो तो। हाँ, ले चल, ठीक। तिलेश्वरी साहू मोला देखिस, मैं खात रहेंव खस्ता चाट, भेल जो भी है, मोला देख के वो रुकिस हे कि अरे प्राची उपाध्याय दीदी करके। अरे thank you यार, और कॉन्ग्रेचुलेशन और बेस्ट ऑफ लक, तुम्हारा आज एग्जाम था ना? हाँ, हाँ। आगे दे बर। कर लोगी तो। आओ अभी, अच्छा, संडे वाला एग्जाम? हाँ, एग्जाम था। मतलब गवर्नमेंट वाला है क्या? हाँ, एलटी का था। का बात है, भगवान तोला सफल करे। हाँ। हमार महाराज मन, महाराजिन मन के बात लग जाए। लग जाए बात हमार मन की। कैसे जी? हाँ। संगवारी हो, मैं आप मन ला एक जादू दिखात हूँ। मैं पानी के बॉटल में से आप मन ला पानी निकाल के दिखाऊँ। अबे, मका खा लूँ मैं। मैं नहीं की हूँ, ये पहले से ऐसी है भैया, मैं नहीं की हूँ ना, ये ऐसी है बॉटल। तो संगवारी हो, हमन खस्ता पापड़ी खाए के बाद में बनवाए हन दही गुपचुप। ये देख सकत हो, ये आगे दही गुपचुप, का बात है। संडे फंडे हो गए ना? पूरा फंडे। ला भैया, नहीं बनवाया, मैं नहीं खाऊं रे। संगवारी हो, कल के जो कमरछठ के यह साड़ी चढ़ाए रहिस हे भगवान में, ओला महाराज जी ला दे बर आए हे। दे जी, मोला दे, मोला दे। का बात है। जा, ये देखो, संकट मोचन हनुमान मंदिर। महाराज घलो चिन्हथे संगवारी हो एला, पूछत हे कि ठीक है कि नहीं, नानी नाना मन ह ऐसे कहत हे। ये क्या बात है, मैं आ जाता हूँ, पूजा कर लेता हूँ बढ़िया से। हमन तो साकरा, सिलतला साकरा। अरे वाह। अरे वाह। लाइट ही बंद है यार, कुछ दिखबे नहीं करे। लाइट ही नहीं दिख रहा है। लाइट ही नहीं है ना। पधारो, पधारो। राधा कृष्ण आए, राधा कृष्ण। राधा कृष्ण आए भैया करे, वो पूरा नीला वाला कृष्ण। ये अच्छा ना? संगवारी हो, पार्थ भाई लाए हे बना के चाय, गरमा गरम एकदम जोरदार दिखत हे, फुल दूधे दूध के चाय बनाए लगत हे। कैसे भाई? अरे यार, इतना सच नहीं बोलना रहता है। नहीं, मस्त है, एकदम जोरदार है, सच में अच्छा है। अच्छा है, दिख हाँ, दिख भले। इलायची पाउडर डाला है। और ये भाई बनाए खुद अपन हाथ से, स्वयं साक्षात अपन हाथ से बनाए मगज के लड्डू। मगजमारी करके बने हैं। बड़ा जोरदार बनाए और गोल गोल बने लड्डू है, लेकिन बहुत टैलेंटेड है भाई ये जो मोरे ना, एक नंबर टैलेंटेड है। ला देख ले गोबर्रा ला, गणेश भगवान ला मैं कृष्ण भगवान बना दे रहे संगवारी हो। मौसी सच्चाई बता दे, का मौसी, का बोला था? खरीदे। अच्छा, खरीदे। ले, कोई बात नहीं, भोरा हो गया था, खरीदे। भोरा नहीं, भोरा। भोरा, हाँ। हो गया मोर वीडियो एडिट, दिखा। क्या बात है, धन्यवाद। पेट ला देख ना, पेट ला, अउ खातेच हे। मैं ये नहीं खात हूँ, त मोर भाई ह देख सकत हो, बिस्किट ला पूरा रंगोली बरोबर सजा के ला हे। बड़ा जोरदार भाई, नेक्स्ट लेवल। ये होथे क्रिएटिविटी, माँ कसम। ले यार, लाए सजा के तो एक ठक तो खा। संतरा वाला होही पक्का, देख तोर फेवरेट। मोर नहीं है फेवरेट, तोरे। तो संतरा फेवरेट है ना तोर? ना ना, संतरा भले फेवरेट है, लेकिन बिस्किट में मैं नहीं खाऊँ, मैं एला खा लेता हूँ। कौन सा है भाई ये वाला? कोकोनट है। खोखा। और मौसी, सब बढ़िया? संगवारी हो, हमन शूट करे बर आए हन आज बालाजी सेल्स में वापस से, काबर कि यहाँ 250 रुपये में मिलत हे जबरदस्त शर्ट। त आप मन भी आओ। और ये बहिनी फोटो खिंचात अभी, और मोला भी बुलात हे, मैं आत हूँ। संगवारी हो, बालाजी आते हमन पियत हन सबसे पहली चाय। कैसे जी? सबसे पहले नहीं भाई, काम खतम हो गए संगवारी। तो काम रिहिस कतका देर के? अउ आप मन ला मैं अभी एक ठो शॉर्ट्स भी डालहूँ। अच्छा, हाँ। बना के कि 250 रुपये में मिलत हे मात्र शर्ट, ब्रांडेड एकदम, फैब्रिक री प्रीमियम, प्रीमियम फैब्रिक के शर्ट आप मन ला 250 में मिली, और सिर्फ और सिर्फ बालाजी सेल्स में। कोन मेर? गढ़ कलेवा, गढ़ी चौक, रायपुर। वाह, का बोले, पूरा सीख गया लड़का मोर, कॉपी कर दे संगवारी हो। देखा था भैया, बोलू भैया। असिस्टेंट मैनेजर बन गया। तो संगवारी हो, अभी हमन आए हन सड्डू पकौड़ा और मोमोज। हाँ, मतलब, अरे सड्डू मतलब कि घर जात हन, तो ओकर ले पहले हमन खात हन पकौड़ा। एक नंबर लगत हे, गरम गरम हे। टेस्टी हे। हमर तरफ से तीजा के, तीजा में हील पहिनबे चुप चुप ले, ठीक है? कहा था, देख तो, मस्त है कपड़ा, छू के देख ना एकर, जोरदार है, एकदम नरम, एकदम नरम कपड़ा है ना? नहीं तो का, फालतू खर्चा करे हो। फालतू कहाँ है वो? वाह। ना। संगवारी हो, एकर फेर पार्सल आया, नहीं पता का है ते। पार्सल में और मोरे नंबर में आए रिहिस हो। श्री राधे, श्री राधे। श्री राधे राधे। आप मन तो शॉर्ट्स में देख रहे हो संगवारी हो। फिलहाल तो मेरा मैं, ये देखो चूड़ी ला, कतका सुंदर है यार। एक, हाँ, दो, एमा बता, कहाँ से ले हस तेला? छह ठन है, छह कलर की चूड़ी हावे, मस्त एकदम सुंदर ना। दो दो ठन जैसे पहनथो ना ये दे, तो वैसे टाइप के कांच की चूड़ी संगवारी हो, ये बहुत सुंदर है। हाँ, मैं मीशो से मंगाए हूँ, एक झन दीदी ला देखे रहे ना, ये रेड कलर के पहने रहिस तो मोला बहुत पसंद आ रहिस, तो ओला मैं पूछे ना, दीदी ते कहाँ से मंगाए, कहाँ से ले हस करके पूछे, तो बोलिस मैं मीशो से ऑनलाइन मंगाए हूँ। तो देख सकत हो, महू ना पूरा छह ठन के सेट मंगा दे, एकदम सुंदर है ना, लेकिन ना बहुत अच्छा है, सुंदर है, बहुत बेहतरीन। I am so happy for this. और कल से तो ये लाल ला पहनना चालू कर दूँ मैं, कल से। ठीक है। मुहूर्त शुरू। एक आध ठन ना वो ओला दे दूँ यार, बड़ी मम्मी ला, मोरे है साइज की चूड़ी लगथे ओला। पैकिंग भी जोरदार करे है भाई मन हा। हाँ। का यार, देख ना। पैकिंग भी अच्छा, कांच के ना मेन। ये दे, बहुत सुंदर है यार, सच में बहुत सुंदर है। कति कलर ला तो यार, बड़ी मम्मी ला। ओला भी वैसे भी ना, ये मोर और राधा रानी बहुत ज्यादा पसंद है। कलर बता ना तब तो। येलो दे देबे। येलो? हाँ। हाँ, ये भी येलो दे दो। मेरी होठ मधुर मुस्कान मधुर। मस्त लग रहा है ना? हाँ। बस वही है, ला पानी से बचा के रखूं तब जा चलही, नहीं तो ये तो 4 दिन नहीं चलने वाला। रफ यूज नहीं कर सकों। तो रफ यूज मत करबे ना, हिसाब से थोड़ा देख। कल से ला पहनू, एला अलग करके रख देथे मैं। ओके। तो संगवारी हो, आप मन ला हमर आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। तो मिलथन कल के ब्लॉग में, और कल के ब्लॉग थोड़ा स्पेशल होने वाला है, काबर कि कल हवे कृष्ण जन्माष्टमी और हमर घर में बहुत बढ़िया तरीका से पूजा पाठ करथे। तो आप मन ला वीडियो के माध्यम से मैं दिखाहूँ का का तैयारी होथे, का का तैयारी करथन, कैसे पूजा पाठ करथन हमन, काबर कि हमर घर में ना तीन से चार बाल गोपाल बैठे हैं। त मोर कोन से, मम्मी कोन से, दादी कोन से, मैं आप मन ला सब चीज ला दिखाहूँ। बढ़िया से हमन पूजा करथन ना, ओला भी दिखाबो। और हमर घर में स्पेशल बनथे कल के प्रसाद पंजरी। कोन कोन ला पंजरी पसंद है संगवारी, कमेंट करके जरूर बताहू। मोला तो पसंद नहीं, काबर के धनिया धनिया लगथे करके, लेकिन प्रसाद है तो थोड़ा सा जरूर खाथों मैं हा। ठीक है, त कल के ब्लॉग में मिलथन संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।